इ का भइल दिल्ली के। इ का भइल केएल राहुल के कोनो बेंगलुरु वाली फंसा लेले बा का। नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। देखा बेंगलुरु वाली के बारे में तो हमरा न पता है, लेकिन ये बेंगलुरु वाला भुवनेश्वर और जोश दिल्ली के सबे बल्लेबाजन के अपने जाल में फंसा लेले बा। का गेंदबाजी देखे के मिलल। मात्र 8 रन के स्कोर पर 6 गो बल्लेबाज आराम फरमावे पवेलियन गेल रहे। केएल राहुल कहले, बाबू पिछले मैचा में हम अपन कोटा पूरा कैले बानी, अब तू लोग देख हमरा आराम करे द। नीतीश राणा भी कहले, हमहू तो पिछला मैच में ढेर मारले रही, हमरो से आज न होई। समीर, साहिल और अक्षर पटेल तो कहले, हम सब आज लड्डू बनाइब। दिल्ली के विकेट धड़ाधड़ गिरत रहल आ 75 के स्कोर पर सबे ऑल आउट हो गईल। राहुल, राणा, रिजवी, स्टब्स और डेविड मिलर इन सब के बल्ला खामोश रहल। भुवनेश्वर 3 ओवर में 5 रन दे के 3 गो विकेट चटकवले और जेस हेजलवुड 3 ओवर 3 गेंदा में मात्र 12 रन दे के 4 गो बल्लेबाज के पवेलियन भेजले। आरसीबी के बल्लेबाजन मात्र 6 ओवर 3 गेंदा में 17 रन बना के एगो आसान जीत दर्ज कर लेले। हमार भोजपुरिया भाई लोगन से एगो अनुरोध बा कि अगर ये वीडियो अच्छा लगल होई तो एगो लाइक कर दिह आ चैनल के सब्सक्राइब कर दिह आ ये वीडियो के अपन भोजपुरिया समाज में जरूर फैलइह।